ए शंकर भोजपुरिया में कर दला ना भयंकर। तो भैया बतावा तनी कि एक खेसारी भैया के गाना आइल बा सलेटी रंग सड़िया, जो कि बहुत ही बवाल बा सॉन्ग। और बहुत लोग के पता ना बा कि गाना फिल्म के बा कि ऐसी गाना खाली निकाले बनी। तो चलिए हम बतावा तनी, आप लोग डोट में बनी देखी। दरअसल बात यहाँ पे ई बा कि अगर बता दी कि फिल्म के गाना बा तो उतना ना देख ली आदमी कि फिल्म के गाना में मतलब इतना ज़्यादा व्यू वगैरह ना जाला। मगर जब बोल देनी कि जब मतलब गाना पर्सनल निकलल बा तो वैसे गाना पब्लिक लोग बहुत लोग देखेला। तो जाके देखिए एक बार स्लेटी रंग सड़िया, बहुत ही बढ़िया बा। बाकी देखला का बात कहिए कि हाँ अभी फिल्म के नाम ना बताऊँ कहीं कि अभी रिलीज ना होले बा। बाकी गाना के मामला में बोलूँ तो गाना बहुत ही बढ़िया बा। इससे पहले हमारे चैनल पर नया है तो सब्सक्राइब भी कर दीजिएगा। भोजपुरिया के हर लेटेस्ट वीडियो आपको पास आता रहेगा। बाकी ये गाना सुनने के बाद मज़ा कुछ और रही। अगर मज़ा ना आई तो हमारे चैनल पर कमेंट करिए कि हाँ भैया मज़ा आयल के ना आई। तब मिला तानी अगला वीडियो में।